हे बाजी हे बाजी हे बाजी कतना पुरुआ बहे लागल देखो यही बहेला ए दीदी है ठीक लागत देखे में काम पावा यही काम लड़की से खाली तू लगा लेलू कते ठीक लेखा लागत मारे हम ना लगने हमर दादिन के बेटी हमर भतीजियो लगा देली है हां ई सब औरत में निमन थोड़े लागे तू छाव कर दे निमन नहीं खा लागल नचनिया खाली लागत जी ई सब उहे सब न लगावे ल खाना बना लेलू खाना तो कबे के बन गई तो दोपहरिया में अभी तने हो जाके चमैनिया ना होला उहे बना के खाए चमैनिया के चौमिन कह देला हो ए जी ahne आइबू हो हां चाची बोली ना बियाह कर ललुका कहां गए बैठा बियाह कर ललुका ना बियाह के कर से नूर लगावले बाड़ू जो शूटिंग में भुला गई मैं जल्दी में हां भुला गइली है बियाह कइले बारी तब एने वहन त गांव के लोग थोड़े जानी तो पूछे के भुला गइली काहे कहत नहीं चाची शूटिंग में करे के पहले न वही से ना कोनो बात ना मान बियाह शादी कर लेबो त का ना ऐसे ही दिखावेला सुन लिपस्टिक को देखी ना अच्छा उठला ली उठला अरे आजकल जानते हैं कोनो बात ना बियाह अगर कर लेबू तो मान लो जवान होइए गइल बारू ना ऐसे काहे वही बियाह से माई बाबू के जौने तार पैसा बच जाए ऐसे काहे कहत नहीं हमारा घर नहीं के हमार फैमिली नहीं के वो बात तो ठीक तू ना चली तो कितना पैसा मिलेला तारा ए चाची हम नाची नहीं नानू वो हम एक्टिंग करे नी नु हां तो जौने करेलू तो कितना पैसा मिलेला उमे 1500 मिल जाला 1500 हाँ मिलत तो हुई भाई काथी के देले सजिए तना जब इज्जत बेचे के बाद तो पैसा ना मिले ऐसे काहे कहत है चाची हम एक्टिंग करे के इज्जत थोड़ी ना बेचल जाला ना ऊ बात के नानू कहनी है मन एकरा के गांव के लोग निमन ना कहेला हां अब देखो हमनी सन के मन में सब ना रहेला ठीक नु ई गांव घर के लोग के बाकी लोग कहला नचनिया बजनिया के ई सब काम हटे तो हम नाची नहीं नानू बाबू लेकिन ई का करेलू तेरा माई बाबू के इज्जत के लाज नहीं के का जाने इज्जत का देखो माई बाबू के हमनी के घर के लड़की नु ना करिया सनी सब काम हमनी के घर के चलिए सब कोन काट के बिक दियो तिमी गलत हुई ना एक्टिंग कर गलत बात हुई ना बा भाई अखिया में करिया नचनिया जैसे लगइले बड़ लाल लाल नीमन लगता नाचवा में आवली से तो यही ना रुआ लवंडा लगावेला सब ना सदिया में आवेला ऐसे लगाई के पहले एक्टिंग करे के मेकअप हवे अच्छा ये बात तू तो नते बोलते अच्छा एगो बात कही हां पूछी ना फिल्मिया में ओठवा लगा के चुम्मा ले ले सब सोचो होला तू कइले ना उ सब नानू हो चाची उ सब ऐसे एडिट से दिखाओ जाला कैसे जाके सट जाई एक एक वीडियो में बना के दिखाओ जाला चाची अच्छा सब कंप्यूटर से लेकिन ये बाकी तो और सब सीन देखे तो सूत के चिपक के करला सब अब कहां हाथ लगा कंप्यूटर से होला का हमरो देवरा कहेला हम तो सुन के कदू साचो के धरला सब लाज ना लागत है कैसन तू बारू हो का नानू कहे चाची ऐसे नहीं कहते हैं सारा लोग सामने ही रह रहे हो तू लोग कर ले लोग नहीं तो हमने की एक्टिंग करे नी सर बाप रे कैसे पर छोटे 1500 रुपया मिलेला ढेरे तरह पैसा मिलेला बताओ अब लोग नाचेंगे तो पैसा मिले ना ठीक काम करता हां मेहनत के तो काम बा तुम खाली घर एथी थोड़ा ना कनु में पढ़ाइयो करे हम अपन बीपीएससी करता है भाभी अच्छा ना ठीक बाटे चल जा बबुरी ना तो तार भाई अब बाप कहलो का के बार बेटिया कहां रह गई ठीक हम जा राती को अकेले अभी तो डर ना लागला का हो सपना पूरा करे के डर कैसे चाची संग हमारे आवेला लोग ना लइकवा सब ऐसे काहे कहते हैं सानवा के अच्छा ये भजन मोटरसाइकिल से मोटका वाला कौन हो बबी भाई हो ना मार आई कैसे कहत एक जगह कहत रहा सन कि कदू ओकरे से तार शादी सेट लागल कदू की कहत ऐसन कोनो बात नहीं के अब के से बोलें तो फर्स्ट हुई ना गल बानी वाह भाई हाँ, वो बात सही कहती है छवड़ी अच्छा जा बेटा जा ठीक हम जाते नहीं जा वो सही कमाता मान ला तेरा माइयो बाबू के कमा के दे दिया बाप कैसन बाटे रे बेटी के कमाई खाला बाप के छोड़ी ना भाई कैसन बाजी हमरे के तो भाई तबा जवान भाई नतिया उ ना कमाला अरे बहन वो जाला सामने का तू बैठेला बहन जन के नाचेला कैसे देखे रे हमनी के भाई रहित तो चुल्लू में पानी में डूब के मर जाई छी ओकनी के धीरे के मन लाज नहीं खे जी अरे कैसे जियता सब पैसे के घर के ही एकनी के घर के सही इज्जते नहीं खे सही को झूठो के देखा तो नाच तो नाचे हटे में आवरी जानते बारू अरे हमर मर्दा के कहेला ना नचनिया के नाचवा काका होला ना देखलू केनो होने कोनो हाथ लगावेला कोनो होने हाथ लगावेला मर्दा मोबाइल में रिकॉर्डिंग करके लावेलन जालन बिया हवा में नाचे तो ऐसा कोनो मरे के देखे तो हम ना जा देबे जाय दी हमरी का ए दीदी हम जाता नहीं हमरो बकरी बांधे के बाबे हो
चली चली ओना ही चल चली हम चला वो नहीं बेला दिए आई माई आई दादा बैठे बैठे डांड दुखा गए नाच क्या गुलिस तो कावे अरे तोरा के कहत न नाच छोड़ दे तो तनिको समझ में नहीं किया बात तू हमर की होवे तू हमार के होवे अरे हम तोर लवर हई तोरा के कह दे तनी आज के बाद कोनहू तोर नहीं जाए के हम नाची नहीं ना उ हमार काम है ठीक तोर कैसन काम हो रे ओसे हमार घर चलेला त्या के रोज हमारा विनाश ना हम तोरा के पैसा देम उ हमार काम है उ हम नाची ना हमार ओसे घर चला हम भाई के दवाई चलेला ओसे हम पढ़ाई चलेला ठीक अरे कहियुआ के वो जे स्टेजवा पे गोली से भुंजवा देबा बिचिना देखिस हमारा के अच्छा हां तोर बाबू गैराज जाई कहियो दिमागवा तोर बाबू गैराज में काम करे तो हम नाचिन तो वो काम हो गई हमार बाबू का करले वो से मतलब नहीं खेले लेकिन तोरा ना करे देम तोरा के काम हम करे ना देम बुझाइल करेम घटिया देव कहियो अभी जानत नहीं खु हमारे के तोरा कसौ करे के बाद हमारे से बियाह करे के बाद दूसरा से नहीं करे के तो नहीं करे के हम तोरा से बियाह करे रे ती का समझत है अपने आप के तोरा से लफड़ से बियाह 2 रुपया पे जाके स्टेज पे नाच तड़ीस हैं तोरा के अमीजत सन रखत रही साथी बसली उससे हमार काम चलेला तोरा के अमीजत सन रखत रही इज्जत से हम करत तलीस अरे ते ऐसे काहे बतियाव तड़ीस देख ना तेरा हम कभी चाहनी ना चाहे ना कभी चाह सकतनी अच्छा। हमारा रास्ता छोड़ हम चलनी सुन है ने का रे तोरा के कहियो बर्बाद क के छोड़ दिया सनी भोजपुरी चाहे हिंदी इंडस्ट्री वाला जब अपने में बर्बाद करके जाइए, जब छोड़िए अपने में सन। टैलेंट है तो बर्बाद क्यों नहीं कर सकता जहिया बर्बाद करके छोड़िए सनू वही दिन याद करबे अभी ते का समझत तड़ीस हमारा के रे हैं दिल पर पत्थर रखिले जब तू रास्ता से निकलेलिस रास्ता से आवेलिस और बात बनाओ तड़ीस जो कभी खुश ना रहबे जिंदगी में बताओ है 2 दिन गोबर ना पथनी तो हाथ ना टाल लाग गई एगो सास बाड़ी कि उनकर तो आगे ना हिलेला कि हाँ कुछ करती अच्छा लड़का फैका हमारे बारे तो हम नहीं करे तू कहे के करी हम तो कहिए देली कि तू बेटा बेटी ए काका है सुने आही माई हंसा धूम कहाँ जाता नहीं घरे जाते अच्छा घर रोवे से वो काम रहला हमरे खोजत रहनी है बोला ये काका जी आइए काका जी तनी हमरा भैंसिया के देखी ना का भइल बाटे जब केहू दूहे जाता तो लात उठा के मारे लागतिया खा पियत दिया नु बढ़िया से ये काका जी खा आई भाई खा तो बोल ही दिया पर का नहीं का क्या भइल हमरा तो तनिको समझे नहीं थे आवत जीभवा पर चुमक उमक थोड़ा सा रगड़ दो अरे वो कहाँ रहे नहीं कि वो समय ना मिलेला तनी खोजत चले नहीं लोग के कहनी कि तनी काका के भेज दियो काका हमको पते ना चलेला ना थोड़ा सा तबीयत हमर ठीक हो गई तो दवाई वही होता कि ना छोड़ो ना दवाई बेटी तरह और कमाते बाड़ी जी नाच नाच के दवाई नहीं करावत एक दिन मिलल रहली तो हमनी के पूछनी सा कि बबनी कितना कमा लू नाच के तो कहत रही कि हमरा 1500 मिले एक दिन के 1500 महीना के तो ढेरे होत होई जी तो लोग के इतना नाच लिए दवाई ना करवावेली बताओ कैसा लड़की बाड़ी ओही तो हम कहे तो वो नाच बजा कोइला से का फायदा एगो नमो बदनाम कर लिए रो दवाइयो ना करावेली एक का सुन हम भैंसे के बारे में बता दी बूढ़ा पागले हुन का है दादा मुड़ी झुका के चल गइल कैसन बेटिया भेजी न चनिया ही उतना नाच काम करे ले अब दवाई ना करावे ले कल आई तो पूछ थोड़ा आज ना पाठ काल पाठ दे खेत में पहले पाठ देता कहाँ गरल आ कहाँ गए ने जी हमरा भैंस के तबीयत खराब बा 2-4 दिन से हम बहुत परेशान रहता दवाई ना निमन करावेला आ का हम दवाई कराई या ना कराई हमें तार हाथ गोड़ बिया 2 रुपए दही दूध बेचेलू तो घर के खर्च चलन दिखा बन निमन डॉक्टर टोला वाला को नजरी आइयो देले हो ए बबुआ कहाँ गन जी क्या चल रहा आई से बैठी है जी के बैठी बोल जाते तनी घर काम बा बाक बैठी चाचियो लोग के भी बैठे में लाज लागेला का घरवा कौन काम बा जाए के बाद तनी प्रोग्राम बैठ जाएंगे अच्छा बहिनिया के लेके नचवा में नाच ना कहला भौजी कलाकारी कहला एक्टिंग कहला
अब जौन भी कहाला हमनी के तो नचनिए के काम न नाच हमनी सब का जानते सब के बारे में अब हमें सब गांव में शादी बियाह में मोबाइल में देखमी कि राउर बहिनिया एगो थी एमे चौकी लगाव जे नचनिया ना चली सोना ऊपर कपड़ा बिछावल हुए वही पर गोल गोल घूम के माइक में दुका कहतो रहुए फिर नाचतो रहुए। ओकरा के नाच ना कहल जाला, वो कलाकार होला। आदमी कलाकारी माई सरस्वती विराजमान रहली जे बहुत बढ़िया नाचो में देवी देवता होला का। हाँ, जे बढ़िया कर्म कइले रहला नु ओकरे भी सरस्वती बास आवेली। लेकिन एगो तो बात नचनिया में भर्ती होला। तू लोग के ना समझ में आई एगो कुछ बात चीज। तोरा निमन लगेला सामने बैठ के जवान बिटुआ के नचावे नहीं तो अजब हाल बा। मैं वो जॉब कलाकारी में शर्म लाज का हां बाबू जाई धीरे धीरे तो हम गावे सीखत कमाए के कमाए के बाटे सोई बतवारो अब बहिन कमाती है जवान भाई खाता औरी क्या चाहिए। ये से ज्यादा का होके के बात बस इहे बुद्धि बतलो सबके ना। अरे तुम का खराब माली रवा बहिन होई सब दिना रहुआ खियनी अब बहिन खियावा तारी का हो क्या फर्क बाटे। सही बात बा। रुआ सब की सब ना बुझाई नु ऐसे कि जब वो सब जानते नहीं जे रहो सब की कलाकारी चीज का होला तो रुआ सब ये कुल बोलब जा। अब तो रवा खराब लगत हमें खराब में का बोलत नहीं सर। खैर क्यों बात नहीं के चाची लोग। अच्छा नाचवा कहाँ होता है तनी हो अपना टोला में कराए हमरा दुआरवा पता नहीं करा दे तनी जान तनी एमे जे गायक रहेला फिल्म होला ठीक बा। जगह घरे शादी बियाह रहेला वो स्पेशल इनवाइट दे के बोलावेला हमनी के साटा बांधला नु आ तो हमारो बेटा के जन्मदिन बाद साटा में बांध देम रहुआ बहिनिया के रहुआ आज रउआ लेके से ना दिए पैसा। रउआ कलाकारी के जे इज्जत नहीं कर तू का गांव में माने गांव से कितना होई पैसा लेबो? लियो आ 20-25 हजार रुपया लागी और का लागी हमारा के पैसा से तौली हम मत। अरे ठीक है तू लोग तब झूठ मूठ के लड़ा तो हमारे से छोड़ दो लोग। तू लोग बस के बात नहीं के समझ ले। अरे गांव में नचियन तो कहीं इज्जत चल जे भले बहरी इज्जत मारवा के आवत तो ऊ ठीक बा। छोड़ी रहे दूसरा के बाल बच्चा से हमनी अब बाल बच्चा से माने जो करावे के पैसा देवे के मतलब कहीं दोसर लड़की ना मिली यार तुम लोग कातना बंगाल से लड़की आवत इंसान है के से नाचे समझावल जाला पागल के ना। हां तो अब काम में तू लोग जानवर जाहिल लिखल जवान लागत जिंदगी रही। बाप रे बहिन के पढ़ावले लिखले नु बड़न हमनी के जाहिल कह के बोलन। ये पढ़ाई लिखाई हटे कि पढ़ा दी लिखा दी आ जाके 10 गो छोकरवन के बीच में कहीं के जाके हिला के चल आउदा है बाप रे बाप अथी भइल बारो। इनकरा जैसा नचनिया गांव में नहीं खी 25,000 ली हमारे 25,000। अरे घर में बेटिया के कमाई खाली खाला